आए, ठुठी आंगना जब आज तो नुहाऊंगी। देख, ये पे बैठे कोई जनावर रोज ए पर माँ, मैं तो है ना, इतने पाणी भर के पागल हो ली, ठीक है ना? एक तो समरसीबल लवा ले, अर है ना, इन भैंस्यां ने दे बेच, अर आड़े का सारे का मरवल बिछावांगे, का टुकड़ी बिछवावांगे। मैं न्यू कहूँ, वैसे कती जिंदगी झंड हो रही है। आए बहू, तेरे पां तले के आ गया? एक बाप का एक नौकरी सै, कौन सा सारी नौकरी आपस है। अरे मैं अकले भैंसां ने बेच दे, काम चल जाएगा। गामां में बेटी घर का घी दूध बिना नहीं टाइम पास होया करता। अर कुणबे की मौज दुराणी जेठाणी तुम करण आली रही। आए, हाथ पा धर के बैठांगे, मोटे होवांगे। सुन ले बड़ी बात मत करे बेटी, मैं नहीं बेचूं एक कर लाख। तू ना बिकवाओगी तो मैं बिकवाऊंगी। मन्ने ये काली भैंस है ना, घर में सुहांती नहीं सै। और सुन ले, पड़ोस में नरी भैंस बंध रही सै, लियांगे 4 किलो, महीने आले दिन तेरा बेटा हिसाब कर आवैगा। बतेरी बड्डी नौकरी पे है, और रुपया ना खेत के मैं चूल्हे में देगी, जब हम ना सुख पावांगे ते, ठीक सै? बकवास मत करे, ढोक सी में राम दिखाई देवे है। 10 रुपये कमाओ तो अपना जोड़ लियो, सारे काम आवेंगे। बात है, मेरे बाप ने नौकरी आला न्यूए ढूंढा था, अक मेरी बेटी ऐश करेगी, और मन्ने ये चोट ठाणे होते तो मैं खेती आले का चली जाती। ए मेरी माया, तू चोट ठाण की टाल करते, वा तेरी दुरानी ठा लेगी, मैं ठा लूंगी। तू अपना फुला फुला अपने लत्ते धो धुआ ले, प्रेस व्रेस कर ले, बेटी रसोई के में हाथ बटवा ले, तन्ने कोई नहीं कहेगा को। मेरे रिश्तेदार आवे ना, जब उनको ना अच्छे लागते, किते कुत्ता, किते किम्मे, किते किम्मे। देखिए, यो घर है उजाड़ सा या, और सुन ले बात, यो घर बनवा ले। तेरे ते एक बढ़िया तरियां कहूँ, कत्ती सासू मान के, अर ना तो फिर तन्ने जाणी अर मन्ने जाणी सै। हाँ, यो घर बनवा ले, इसमें के कमी सै? कमी नहीं, इसमें के जुड़ रहा है, न्यू बता दे ना, के हीरे जुड़ रहे सै? सारे, हैं? सारे के खाने वाला जैसा डेरा हो रहा है। लिपाई हो रही है सारे का। बेटी सफेदी मरवा देंगे माड़ी माड़ी। तू न्यू बता दे, किसे के सै भी इसे घर, हैं, जिसे थारे हैं। तेरा तो है ना न्यू है, बस बेटे की तनख्वाह लाई आट में और अपने धर दे, बुढ़ापे में काम आ जाएगी। जब हम इसमें ना रहे तो फिर लागे लुगे का क्या फायदा? यो ढूंढ बनवा दे, या बता दी है तेरे तै, और ना तो मैं जानती रहूंगी। या समान कोन्या मेरी माया, अब जो तनख्वाह मेरा बेटा मेरे तै दे दे सै, ये रुपये लागने चाहिए तेरी आंख्यां लागने चाहिए, कमावे क्या तै है? न्यू तो कोन्या, अब छठे महीने खेती हो, छठे महीना आवे, ये तो हर महीने की खेती हर महीना आवे है। देख बेटी, बुरा मान चाहे भला मान, मैं तो बनवाऊं कोन्या, और तेरा जी करे सै ना, और तो तू जाण अर तेरा खसम जाणे, बेबे, मैं तन्ने कुछ कहती भी कोन्या। ठीक सै। तेरा इतना मोट है, मेरी समझाई की समझ में आवे तेरे? तेरे तो कुछ और दिमाग में चाल रहा सै। तन्ने कह दी ना, मैं मेरा खसम जाणे, तो बीच में बोल भी नहीं जागी। ना। चाहे इब के मैं लावां, चाहे बनावां, चाहे के मैं करां। कते बीच में फिर तू ढिकड़े तोड़े, बर्दाश्त बाहर हो जाएगी, या बता दिए तेरे तै। दीदी अपनी जिद पागी, क्या ना मेरी सुनेगी, मैं नहीं बोलूं थारे बीच में कती भी। ईब तो घर बनाए बनाए, ठीक सै। और के दुरानी का नाम ले तू, उसकी मेरी के जोड़ है, बताइए के जोड़ सै, हैं? जोड़ की बात नहीं कहती, मैं तो न्यू कहूं बेटी, वा काम कर लेगी। फिर काम ना करेगी। मन्ने जोड़ में न्यू नहीं कही, एक बात तेरे जोड़ में है। ए, उसका भी खसम बढ़िया नौकरी में लाग रहा था, तो जोड़ की हो जाती। फिर कर भी ना लेती, न्यारी फूक दे, बढ़िया लाग रहा था। मेरे मैं क्यों, क्या तो मेरे खसम की कमाई खावे है, वो तो अपनी देता भी कोन्या, हैं? आए, थोड़ी बहुत तनख्वाह सै, और तू का तो गुजारा ही पाट सै बेबे, ते फिर वो तो काम ना कुछ ना सके, तू थोड़ी तनख्वाह का काम ना करेगी, ठीक सै? ज्योति लाग जाएगी, ठीक सै। ओ, लागी, वो एलएलबी करेगी, एलएलबी लाग जाएगी, देखिए कुर्सियां पर वाई बैठेगी, म्हारे कैसे तो हुए हांडेंगे जो पढ़े लिखे हैं। चोखा मेरी ना सुन। इतना घर बनागा, देखिए तू, कदे नहीं सोचती हो, या तो नहीं सोचे इस घर में गुजारा कर ले। रेखा इस घर में गुजारा नहीं करया करती, कोठी गड़वागी कोठी। ले साफ कर दो, कई दिन हो गए धूल चढ़ी पड़ी सै। ईब खाऊं ये पेट भर का, आग गई आप आगी। ए प्रेमू ले। आए के ले रही है? मेरा जेठ ले आए के दे दे। तेरा जेठ ले आवे बेबे, थारी तो इतनी कमाई ना तुम डब्बे ले आके खा लो, ठीक सै। अर के तेरे खसम की कमाई तो इसी तरियां मांगे, इब तो मैं खा भी कोन्या, मार देगी सांस, हो जाएगा पेट में दर्द। और तू न्यू बता, तू तो अपनी सासू की चमची है, उसते न्यू नहीं कह दे अक यो ढूंढ बना ले, कोई आवे जावे कितना भूंडा लागे सै, मन्ने तो शर्म आवे सै, तेरी मान जाएगी, कह दे। नू बता, इस ढूंढ में के कमी बेबे, माँ ठीक के कहवे है? हाँ बेबे, थारी कमाई तो चवन्नी सै, हैं? और तो रुपया तुम क्या ना लान लागे, तुम तो मेरे आदमी की कमाई पे रह रहे हो। तेरा खसम सै, वो अपनी सारी जमा करावे, 6-7 हजार मिलती होगी, हैं? और तो तुम इतनी मत बोले, सै ना, अर कह दे तो तेरे के ज्ञान है, इसे में देखे कौन रहेगा? ए छप्पर सा यो। तू बना ले जब बेबे, वो तो घर तो मर्द माणसां काम, आप बना ले। अच्छा, इब तू मन्ने शिक्षा देगी, अर जब मैं तेरी मानूंगी, हैं? सुणे, घर आली नै हर एक चीज का बेरा हो है, माणसां नै तो आधी बातां का बेरा हो है, न्यू कह बना लेंगे। अच्छा, तू तो ठीक है, ठावै सै, अक भाई अपने आप कर लेंगे, क्यों म्हारे लिख राखी सै, न्यारी हो जा ना तू। ले, मैं रोटी पो दी और साग बना दे जब। इब देख ले, बात टालगी। मैं साग बनाऊंगी? मैं जाके और सब्जी रोटी मिनटां में होनी चाहिए, ठीक सै ना? कदे तू न्यू मानती हो अक मैं करूंगी। ना ना बेबे, रेखा नहीं करया करती। इसे घर तै ना तो आई और ना इसे खसम का आई। मेरे बाप नै इसा टोह राख्या है, अक कती हाथां पर राखे। ठीक सै, इसे का तो तू ए ब्याही है, तू नंगड़ा के तारी है, ठीक है? तेरे जैसे घर तै ना रही मैं। अर बैठी क्यां तै है? रोटी पो ले। अर ये के है? इन्नै कुंडियां पे फेंक दे। बेबे, ठीक है? तो ये बढ़िया लागे सै। ये बढ़िया लागे हैं, ये बढ़िया लागे, ये होगा थारी इन्नै की है, ठीक है। और देखिए, के है ये? और सुणे, बढ़िया, तेरे जेठ नै ना मटर पनीर ल्या के धर राख्या, सब्जी बना लिए। बनानी भी आवे कि ना आती नहीं, और बता दे, एक ना नाश करे। बना लूंगी बेबे, बना लूंगी। हाँ, चल तै बढ़िया बना लिए रे, तगाजे चली जा। भला सब्जी बना ले, रेखा सब्जी बनावेगी और जब ये खाएंगे, रेखा तो न्यू ऐश लेगी। बाप नै 4 साल जूती तोड़ दी, न्यू ना तोड़ी। बेटी कती न्यू हाथां पर है, ज्यां तै तोड़ी थी, इब सोई ना, पहले तो खा लूं। ले, के कर रही सै? के कर रही? थोड़ा पानी छिड़क ले, दिखता कोन्या के? हैं? इतनी धूल तै तन्नै एलर्जी है, फर्श करवा दे। हैं? तैयार होया होया है ना, लाग रही आठण। ले, यो सब्जी में गेर दिए धनिया। अच्छा ले। के सब्जी ले रहा आज? वे दाल, दाल, हैं, घिया, को आच्छी तरियां मटर लियावे और के मैं लियावे? मैं तो खा खा के छक ली। अरे वे भी ले आऊंगा, यू पेड़ा का क्या कर रखा है? के कर रखा है? सारे इनमें पानी भी दे दिया कर, सुखा दिए ये कती। ढूंढ तन्नै अच्छा बढ़िया है, अपने ढूंढ नै देख के सही कर रखा है यो, ठीक सै ना? ठीक सै, ठीक सै, ना कर ले काम, ठीक है? न्यू मना चलता, वो करे बात सुन के चला जाइए। सुना, तू बात सुन। तू घर क्यों ना बनाता? ये फूल जब सुथरे लागेंगे, जब बढ़िया मकान होगा, गुलदस्ते लाऊंगे, जब देखिए के बढ़िया सजाऊंगी। ठीक सै? ये ना सजा ले तो, इब्बे ढूंढ बना के करेगी के? न्यू इसका बता, के सजा लूं? बता के सजा लूं? के है बता, देखे जणू डांगरां का बना रख्या है। और तू न्यू बेरा हमारे रिश्तेदार आवे ना, जब मन्ने तो शर्म आवे सै। ठीक है, न्यू आंगे तो है ना, 2 मिनट। ठीक सै, ठीक सै, रुक जा, बन जाएगा, घणे दे बढ़ जा, मत बने, पड़े। ठीक है। मन्ने जब न्यू कह दी ना, मेरे रिश्तेदार आओगे तो नए घर में आओगे, ठीक है ना, तो माड़ा आण दियो। और मन्ने बहुत शर्म आओ सै, चाह पी के ना मन्ने तो इसी तरिया डगाने पड़े हैं, जुकर भैंस आले डगाया करे ना, न्यू डगाने पड़े हैं, ठीक है? चुप हो जा, इतनी मत बोल ले, ठीक है? इतनी के जब यो घर बनवा ले, ठीक है? ए बच्चा लो है, पीछे रोकती है कोन्या। वा तेरी माँ तो कहूँ थी, वा सिर पर चढ़ गई। ठीक है, दे ले अपनी झाड़ू, दे ले, ले। पहले मेरी बात सुन ले, कहता घर बनवाओगा ना, मैं अपने घर चली जाऊंगी, ठीक है? कितना जाना, ठीक है? नौकर ला दे तेरे ती। ना, नौकर। संगवान ती, एक। ना, नौकर तो न्यू है कि मैं सासू कर लेगी, कि मैं दुरानी कर लेगी। तेरे पे ना होता होगा काम, मेकअप खराब हो जाता होगा। फिर तो ठीक सै, फिर तो बढ़िया है। अच्छा, जरूर। इन बातां में राजी रहे, कर ले काम। ये इब तो जी सा आ जाएगा, घर बन जाएगा। इब यो ही काबू में है, तो इसकी माँ ने मैं के जानू? इसने मैं अपनी आंगलियां पाप नचा दूंगी। इब तो नया घर बनेगा, पीसे हाथ में रहेंगे, जी सा आवेगा। कोने देती बुआरी, ज्योति दे दवा लेगी। माँ जी। हाँ बेटी। ला लिए? हाँ, ला दिए बेटी। पूरा ना। ये सूखे सूखे ला दिए। न्यू कहूं थी, देख ले उसने। के? खाट पे बैठी थी, बोल बाली सफाई करूँ थी, आके सर पर चढ़ गई। अब सिर पर चढ़ गई? और किमे बात भी ना थी। बेरा ना मेरी माया, उसके तो के पांव तला आ रहा सै। मेरी गैल भी दूण मारी उन तड़का ही। बता, मैं नंगड़ घर आके हूँ, नंगड़ घर ते लाई थी तू मन्ने। हाँ बेटी, बढ़िया बेत सै। उनका तू तो नंगड़ घर आकी सै, तने किमे देखा है कोनी। अरे नंगड़ होते ते सब के हम दे रख्या, और तुम के कर्जा लेके दे रख्या। और बेटी मन्ने तो न्यू कह दी थी, हमने सुखी छोरी की जरूरत सै, फिर भी थारे घर के हम सब के हम दिया। देख ले तो, फिर भी मैं तो बड्डी करके बर्दाश्त कर गई ना, बर्दाश्त तै बाहर हो रही थी, इतनी बोली पर माँ। बेटी, एक चुप सोया ना रावै, अर फिर भी वा बड्डी सै, कोई बात ना, कह दी तै, उसका खसम घणे कमावै सै बेटी। तू बता, उसका जा तो घणा अपने मुंह उठ रहा सै उसका, सुनती कोना किसे की। उसका खसम घणे कमावै, कौन सा मेरे सूट सै माँ, मैं तो अपने घर तै पहरूं सारे। ना बेटी, सोलह आने की बात कह सै, अबर तेरे तै बड्डी सै, सामी बोलिए भी मत ना। Our new कहा करैं, बंधी गुहाल जिसा स्वाद कोन्या। बेटी, वा उछल री सै न्यारी होण की मारी, पर ना तो तेरा जेठ न्यारा होवै अर ना मन्नै होण देवै। कदे ढूंढ बनाण की कहवै है बेटी। न्यू कह तन्ने के देखे है, तन्ने के न्यू करया है। ये ढूंढ पता मेरे जी नै क्लेश मचा रही थी वा। एक बात बता बेटी, थारे ब्याह तै पहला ही तो बणा था यो। और न्यू एक घणे दिन थोड़ी ना ऐसा, और गामां में शीशा आले महल बण्या करैं। इसे ढूंढा जिसा ढूंढ सै, पर बेटी उन तो वाए बात सै, उनके घर का बढ़िया ब्योंत सै, कोठी सी बण री सै, वो जुगाड़ बेटी म्हारा कित सै? अर वाए बात सै, कमावै सै तो हम 10 रुपये जोड़ लेंगे बेटी, काम आ जाएंगे बढ़िया। पर वा ना सुणै बेटी म्हारी, पर सामी मत बोलिए ना, दो काम बाद कर ले बेशक, ठीक है ना, उस तै काम की कहनी अर ना उस तै उल्टा बोलना। ठीक सै माँ, कोई ना बोलूं। अर मैं करवा दूंगी अपनी बेटी का इलाज करना है, एक दिन दुखी ना होने दूं। ना माँ, ठीक सै, कर लूंगी मैं। चल। ए, वाए बात सै, बालक सै बेबे, छो तो उठे सै, के मौका कखड़ी होगी बिला नंगड़ी। ना बेबे, गलत बात सै, पर मैं तो उन्हें उल्टी कुछ कह भी ना सकती, कह दी तो कह दी। हाँ, कर दी अनसुनी। हाँ, आज तो ड्यूटी पर गया ही ना सै। सूरज। हाँ माँ। ड्यूटी पर जा बेटा। ड्यूटी पे जाऊंगा। अरे, एक बात करनी थी मन्नै तेरे तै। क्या बात करनी थी? आ जा, 2 मिनट डट के चला जाइए। आ जा, बैठ जा 2 मिनट। के बात करनी थी? ये बेटा, बात भी के माना, अर वाए बात सै, छोटी भी कोन्या। काल ही के का साका मचा री, माँ, अपने बेटे नै कह दे, बढ़िया घर बना लेगा। अरे, घर में के कमी है बेटा? एक सफेदी इतना हो रही, बेटा सफेदी करवा ले। कोई बात ना, जब बना लेंगे माँ, न्यू बता। इब बनाया जाएगा, फिर बाद में बनाया भी ना जा। बेटा, वह थोड़े बहुत पीसे ना लवावै। न्यू सोचै सै उनका घर पत्थर लाग रहा ना, तो ई घर का भी पत्थर लाग गए। जब बनाऊंगा तो बढ़िया है बनाऊंगा। बावले बेटा, 10 रुपये जुड़ रहे सै, ये काम आवैंगे। ढूंढ में कितने ला लिए, इस घर में और उस घर में, वो ढाल कर जब वा न्यू चाहवै है ना, अक मकान बढ़िया होना चाहिए, तो बढ़िया है बनाऊंगा माँ। ठीक है। चोखा भाई, तेरे मन में यारी सत है। हाँ। दोनों ये बन गया तो बन गया, कल ना बालकां के खर्चे हो जाएंगे चालू, ठीक है, स्कूल में जाने लग जाएंगे, बड्डे हो जाएंगे, तो फिर ना बनेगा। ए बेटा, मैं न्यू सोचूं थी, इब या ज्योति लागेगी, फार्म फुर्म भर रहे हैं, के बेरा कै लाख लागण लाग जा, फिर पीसे बेरान हो जाएंगे। वो भी देख लेंगे, कितना कर लूंगा मैं। ठीक है। ठीक सै बेटा, बना ले जब तेरे जी में आगी तै। वा राजी, वो ना न्यू मानना है, हो गया रिश्तेदार पिश्तेदार आवे ना, न्यान्ती मानना है वा। हाँ, हाँ, तो बता, ऐसे तेरे मेरे तै भी न्यू कह थी, मन्नै तो घर में शर्म आवे थी, म्हारे घर तै कोई आदमी आवे है। अरे, इसे चाले होया करे के, ई घर में कमी सै, एक सफेदी ना री वा करवा लिया है। पर बेटा, तेरे भी जी में सै तै ला ले 10 रुपये। के बिरान जाएंगे, अपना ये सुथरा घर बन जाएगा भाई। चिंता मत करे माँ तू, ठीक है? ना, के मैं ना चिंता करती बेटा। आए, के करे तू आड़े उरे ना? के करे तू? करूँ थी रसोई में। यो काम करना तेरा, यो बताइए। देख रसोई का के बना रखा, देख। के बना रखा है, यो मन्ने इस रसोई में बड़न की जरूरत नहीं है, तेरे बाप ने ना बनवा रखी, ठीक सै ना? मन्ने खुद अपनी चॉइस तै बनवा रखी है या, ठीक है? कित्तू सारे का माटी में कोड देखिए, कोई आ जाएगा, के कहेगा? रोटी पाण खातर गई थी। रोटी अपनी चूल्हे पोया कर, ठीक सै ना? बना रखे ना तेरी सासू ने चूल्हा, उस पे पोया कर, सब्जी रोटी सब कुछ है, और आड़ा नहीं जागी, ठीक है? और के मुंह देखा तू मेरा, चल। ठीक सै बेबे। मैं भी कुछ नहीं कहते कर देते। बता देखिए, इब 1 घंटा लाग्या था सफाई करण में, इब फेर मंडे रहो, मैं आड़े नहीं यो सफाई करे जाइयो, ये काम है मने। इस दुख के मारे तो मैंने नया घर बनाया था, अगले भाई साफ सफाई रहेगी, कोई आओगा तो न्यू कहेगा, हाँ भाई है बढ़िया रसोई। और देखिए फिर वो ही कर दिया है, गैस मैंने न्यू मंगाई थी, पहले स्टील की पड़ी थी, वो ठीक थी। 5000 की तो गैस मंगवा रखी है, ये फिर बढ़िया तू। हाँ। यो पत्थर तक का पीढ़ा है के, जो न्यू कहा कर पेट में दर्द हो जा, गैस गूस बन जा, और तो इस तो ठीक हो जा, कूट के पी ले तो। मैं नहीं बेरा क्या का पत्थर चटका के क्या का सै। म्हारे तो ये खैर इनमें ज्वार बाजरा में गई सारी जिंदगी। सही कह सै। हाँ। इसा ही हो पत्थर चटका, जरूर वो है पाओगा ये पेड़ा। होगा, क्या होगा? बहू ने बढ़िया बढ़िया फूल ला दिए। ना, बहू ने बढ़िया फूल ला रखे हैं सारे, यो भी ले, यो भी क्या न क्या दवाई में काम आंता होगा, हैं? और यो भी आंता होगा। हाँ। यो भी रहना। लगे ना सुथरा भी, मतलब प्लास्टिक का सै। माँ। इसकी सुन ले, बहू की। हाँ, तू के करण आगी बेटी ऊपर है? न्यू कहूं थी देख ले, रोटी पाऊं थी रसोई में तो बाहर काढ दी। आधे में रह गई रोटी भी। ओहो, रोटी ना बनान दी। और देख ले, बर्दाश्त लड़न लागी तेरी गेल्या। कति के रसोई धक्के मार के काढी हूँ। ए बे, इस बर्दाश्त तो बाहर होगी पर माँ, कह तो मन्ने न्यारी कर दे, ना मैं तो जाऊँ अपने घरां। ए बावली बेटी। देख बेटी, न्यारी नहीं होगी कती भी। बेटी, बात सुन ले मेरी, न्यारी ते करते नहीं, हैं? तेरा घणा जी उचट रहा सै, अपने घरां होया 5-4 दिन, और फिर वाह बात सै, हाँ। इसा ए घर का बनाओगे, बराबर के करके न, जब बेशक न्यारे हो जाइयो। बराबर के करके बेटी, जब करेंगे न्यारे तुम। बेटी, न्यारे नहीं होना कती भी। डंडे जागी। भाई, भाई की बढ़िया ने मेरी काल तेरी दादी से गेला दोनों मारे थी वा। पर माँ, मेरा तो कति जी उठ लिया, मैं तो अपने घर आ जाऊं फिर। कोई ना बेटी, 2-4 दिन हो रहा है, होया। कोई दिक्कत कर ले तैयारी। ठीक सै माँ। आऊं सूं मैं भी। ये बहू ना कति खरी ठा दी। इसका आदमी मड़े बत्ती कमावा है, इसका थोड़ा कम कमावा सै, और तन्ने शांति नहीं रहन देती। कोई बात ना। और वाई बात एक बात सै। सुन, थोड़े दिन में इनका भी बराबर का घर बना के और जब न्यारे करेंगे। हाँ, राजी राजी कर देंगे न्यारे। राजी राजी करेंगे। दिन लड़ा जे बालक छोटा होए सै। करने तो इब कर दूंगा मैं न्यारे, पर के फायदा है? ना, कुछ फायदा नहीं। लोग मजाक उड़ाओगे, अने कहेंगे, साला का अरे, बाजरे हमारा छोरा तो कुछ ना कहता। हाँ। तेरे तो उल्टा बोलता, मेरे तो उल्टा बोलता हो। लगाई लोग बन्ने बैठे जा कर गंदी बार की ओढ़ना फिर मैं कदी पानी पात भी गेर दिया करे। ये गेर दूंगी, पानी कताड़ तुमने लो भी ना देती। वा के बेरा किंगन बड़ी जब आज ये फूल देखण चढ़ गई ऊपर। मतलब, न्यू हांडे जान टलती लड़ाई की मारी। अरे पोते। हाँ दादी। अरे क्या करा पोते? कुछ ना, थोड़ा काम लाग रहा था दादी। अरे ऐसा क्या मार बना दे मेरी काटू गाल में गेर दी बहू ना। गाल में? हाँ, नोरी तू तो थूका सा। क्या करूं, वो रे खाना। मैं उन्हें काट दूंगा कती। ए बेटा। ठीक है, आऊं दादी मैं। हाँ, तो तेरी माँ भी ना बोल्या करती, जितनी या बोला सा खपरो। क्या करूं बता, कती घर बैठा दिया थारी ना। तू चिंता मना करे दादी, ठीक सै। क्यों रे आ री माँ? आ री, आ री, चल बाहर, बाहर जा। चल, बैठ जा मेरी खाट पर। जाओ, ठीक सै। के बात हो रही है? ए बेटा, काल सांग भर दिया रेखा ने। न्यू बोली तो थूक का बीच का लावा सै। अरे, यार ना स्वाद री खाट। बेटा, डांगर आले में घाल दी, बड्डी लगाई सै। बेटा, एक बात बता, बड्डा मन्ने भी होना सै, कल मेरी भी नहीं बगाओगी। अरे, शर्म की बात सै। माँ, मुंह उठ रहा माँ। न्यू बताइए, मन्ने न्यू जलवा रहा कि मान ले बुड्ढा है, कि मैं लाग लुग जाए, साफ हो जाए, बड्डा आदमी है, अपना मन है ना बेटा। करके साफ है, की दिक्कत सै? अरे, तेरी दादी का तो मैं सामी नहीं बोली, और फिर भी मारने भाजेगी, और उन्हें तो कति खट्टे ठा दी। ठीक है, के इलाज हो माँ? बेटा, इलाज की बात सुन ले। देखी। घर का घमंड घणा हो रहा है। घर का घमंड तन्ने करवा दिया, मन्ने कुछ रे पुराणे ढूंढवा पड़े रांगे, तन्ने यो महल बणवा दिया। अर बेटा, हम नी सुहाते इसने कती, छोटी न बात बात पर टोकै थी, वा तो बेटा उनके घरां खंदा दी। ले बेबे, महीने 20 दिन में आ जाइए, जब शांति सी हो जा। बेटा, रोज का कलेश घर में बढ़िया नहीं, वा भी न्यू कह समय न्यारी होंगी। अर बेटा, म्हारा भी पेटा भर गया, हम भी देख तेरे तै न्यारे होवांगे, तम अर तेरे बालक इस बढ़िया घर में रह ल्यो, हम तो पुराने में ही रह लेंगे बेटा। ना, क्यों रह लोगे माँ? ना बेटा। मैं थारी गेला रहूंगा, इसने ना न्यू कर, मेरी सासू की ना याड़े अकेली ना पड़ी रहण दे। हम पुराने घर में रह लेंगे। ठीक है, मैं थारी गेला हूँ माँ। बेटा, चाहे पुराने में रह ले, our new कह दियो बाहर किते शहर में, ठीक है, उड़े बढ़िया मकान देख लो मैं। दे बेटा, न्यू तू म्हारी गेला ना, फेर काली नी मानना। फेर तो वाए बात सै, क्या भीत्तां नै फोड़ फोड़ खागी, आप कल पाधरी हो जागी महीने 20 दिन में। बेटा, फेर न्यू करूँ, अपने ढोबरे बगड़ में गेर ल्यूँ, डांगरां आळी में दो चार दिन काट लेंगे, फेर अपने कित किराए पर देख लिए। ठीक है, दो चार कित रहने की जरूरत ना है, आप अक्कल ठिकाणा हो जाएगी, आ जाएगी, ठीक है? ठीक है बेटा। अरे ना तो मैं ये धर दूंगा काम का। ना बेटा, धरण में वाए बात सै, सांग माच जागा अपने घरां, उसके बाद जागी, असनाइया में अपनी बेरा लागेगा इनके घर में सांग हो रहा सै। ना बेटा, म्हारे तो कोई नहीं समझती। Our new कर माँ, बालकां धोरै, उन धोरै, ज्योति धोरै फोन कर दे, वे आ जाएंगे, ठीक है? बेटा, आ जाएगी। उनकी माँ तै बात कर ले, भेज देगी उन्हें। कर दूंगी। उड़े घरां ने बैठा करते, उड़े कर दूंगी बेटा। रह लेंगे म्हारे। तेरे कहे तो साझा पड़ी सै ना, तो बेटा, इब ताई तो हो लेती, सारे न्यू ताने मारे। ये की उस तो कद्दे के हो लेते न्यारे, अर न्यारे के अच्छे लग गए मेरे माँ। ये बेटा, वाई बात सै, न्यू तो दुनिया सारी जाणै बेटा गैल लुगाई। बेटा, तू एक्का रखेगा ना, अर ते उछल कूद के निचली पड़ जाएगी। चल ठीक है माँ। ठीक है बेटा, नहा धो ले और अपने ड्यूटी पर जा। जाऊँ। ए बेटी, ये बड़ी स्वाद रोटी बनाया के चूल्हे की है। ए माँ, चूल्हे की तो स्वाद होया ही करें। ले पानी पी लिए, खा कर रोटी। बस बेटी, और नहीं खाती। माँ, खा लिए या रोटी तो पूरी खा लेती। पी लेता पानी। वाह बात सै, गैस की तो गैस बनावे हैं। राम राम चौधरण। राम राम चौधरण, राम राम। राम राम चौधरण। न्यू क्यूकर अचानक बादल उठाए? ओहो, मत हो, के उठाए? ए मखा, न्यू कह सै, घर बढ़िया सा, घर बढ़िया सा, अब तो थारा घर देखण आई। चौधरण, या तेरी बेटी की मेहरबानी सै, पीसा ला दिया, वो मेरा बेटा लाग रहा सै, वाह बात सै, सुथरा ही बनावांगे फिर। और ना, बढ़िया सै, बोल्या दादा ले पोता बरतै, इसा मकान बन गया। हैं, और बेटे क्या था, यूं सो कमा लिया और बना लिया, बहुत बढ़िया। सुनो, अपनी सुनाओ, ठीक सै ना? ठीक हो चौधरण, कति ठीक हो। दिखा देखा ठीक सै? ठीक दिखा, कति न्यू बढ़िया। क्यूकर मारी है रोटी खाई, क्यूकर बैठी सो गाम चूल्हे पर रोटी बनाई थी। रोटी खाई ना। चौधरण, भीतर तो बड़न का काम में कोन्या। के बात है? आदमियां का। उतरी छोरी ना तादी, नोली बाहर बैठे, भीतर नहीं बड़न दे, तू थूका, ककार गेरा नु करा सा। और कल मड़ी सी दाल खिंडगी फर्श पे। शांति राख। तो चौधरण जमा न्यू मारी बगा के बड्डी लगाई। इब तूने बता फिर क्यूकर न्यू सान्यान क्यों ना चौधरण, या तो बात मैं क्यूकर मानूं? बगा के मारे सबके मैं, इसे संस्कार तो ना दे रखे थे मने, न्यू क्यूकर बगा के मारी? ले चौधरण, तेरी भी चा चूल्हे पर बनाऊंगी। सुन, बैठ। न्यू कहूँ सूं, चा चूल्हा पर बनावा, आजकल कोई बनावे सै? गैस रही और छोरी ले आओगी बना के, तू क्यों बनावेगी? क्या थे? चौधरण। हाँ। घर के कलेश में सै ना, वा छोटली तो खंदा राखी सै, क्यों? या तेरे आली बेटी सारियां चोले से मारा है, आड़े न्यू खंडा दिया, आड़े रसोई में धुआं ठा दिया, आड़े न्यू कर दिया। एक बता खाना बनावेगी रसोई में तो खिंडे मंदे भी गा। हाँ, ये खंडन मुंदन दे, माणस होंगे तो खंडा मुंदागा। तो चौधरण, ना तो मन्ने बड़न देती भीतर ने, ना छोटी दुरानी सुहांती। वाह बात सै, हम तो ये भी चाहे तो किराए पर हाँ, और चाहे अपने पुराने ढूंढ में जा कपड़ा, हम नहीं बड़ सकते ये ढूंढ में भीतर। तो तू किराए पर आवेगी यार, क्यों तू बाहर जाएगी, तेरा घर और आड़ै रहवेगी, थूकै भी, मूतै की भी, और सब काम करेगी तू। ठीक सै, बुला उस छोरी बना नै। रख्या, महल बना रख्या सै। डट जा, डट जा, मखा तू। महल बना रख्या। शांति राखी। और महल बना रख्या, तेरा पोता नै बना रख्या, इसका बेटा नै बना रख्या। हाँ। मेरी बेटी का के? अर भला उसनै आड़ै होगी ना। तेरी ये बेटी तो घणी उठा चाली कती। ना, न्यू नहीं बोल्या करदे, चाली, निकम्मे काम करेगी तो मैं आप थपड़ा जाऊंगी उसनै, ठीक सै? चौधरी, मैं तो चाली भी नहीं कहती, कती नहीं, ठीक सै अपना रह लेंगे, गुजारा हो जाएगा। बुढ़ापे में तो चुप रहण में ही फायदा है। ला, ये केले के बरकत है। आ, ए रेखा। ए रेखा। बता, ए ले जा के। चाले करती है। ए माँ, ए माँ, मैं तो बहुत राजी हुई, तू आई अर के ल्याई खाण का? आए, खाण का तो माँ, सेब ले आई है। धर आड़ै। ना, मैं खाऊंगी, जाऊं मैं, अच्छा कमरे में चलेंगे रे। क्या है? कमरे में के होगा, हैं? फिर आड़ै के होगा? चौधरण दोनों आड़ै बैठी, मैं कमरे में के करूंगी? कमरे में बैठाण के तन्नै काम कर राखे, बैठा तो इन्ना बैठा ना कमरे में। सिखा दी होगी इन्नै। हैं? आज हम उड़ै कमरे में बैठाएंगे। कुछ नहीं सिखाई सै, जा चौधरण जा। ना, जाऊं क्यों जा? हाँ, के कह आड़ै रहूंगी और थारे स्यामी पूछूंगी, इसमें कमी होती है, इसने कहूंगी, थारे में होती तो तमनै कहूंगी। बैठ आड़ै। माँ तो नहीं बे। बैठ आड़ै। की माँ खड़ी फिर तेरे पे भी ना बोलेगी। जो या बात कहवै सै तेरी दादी, तेरी सासू, तू ये चलक्कर कर रही सै। के कह माँ ये? ये लखण दे रखे। इनकी मत ना सुणे तू, ठीक सै? ये तो पाणी में आग लाणिया सै। बेटी, कोई पाणी में नहीं आग लाता, ठीक सै? इब तेरी भाभी भाई मन्नै कहेंगे, तो तू कर लेगी बर्दाश्त, के मैं कर लूंगी बर्दाश्त? ए माँ, मेरे भाई भाभी सैं ना, ठीक सै ना? ए बेटी। और तू बढ़िया है, इनकी मत ना सुणे, चल तू चल। तू इतनी मत बोल, मेरी सुन बात। बेटा इनका, घर इनका, हैं? के बेरा कै दिन की जिंदगी है, 50 साल जी जाएंगे, 60 साल जी जाएंगे, घणा तो घणे तू 80 साल ला ले। फिर बेटा इसका तो खसम तो मेरा भी है, ये मेरी ख्वाहिश पूरी कोन्या करेगा के? या तो न्यू सोचै सब कुछ इसे नै दे जा। आए तेरी भाभी न्यू कहण लाग जा तो मैं कित जाऊंगी? तन्नै न्यू बेरा है, थूक थूक के के हाल कर दे है या। फिर तन्नै बेरा टुकड़ियां पै तो कोन्या उतरा पर माँ, ना मेरे बस का, ठीक है? सुन, मैं भी ना चाहूँ थी इनका, का मखा क्या तो बदनामी करी। सुन, बैठ, बैठ, मेरी बात। ना, ना, माँ, ना, ना, यो माफी मांग, तू चुप रह, चौधरण देख। माफी मांग, माफी मांग। माँ। ये संस्कार दे रखे थे मन्नै। अच्छा, माँ, आए, आए, माँ। आए, मैं तो यो सोचूं थी, इनका अगर क्यों तेरी बेइज्जती करी, खप्पर भरने, डाकण, डाणे। तू भी मेरी कोन्या। तेरा छोरा होगा, तू सासू नहीं बनेगी के? हैं? माँ, या तो ठीक। फिर तू सासू नहीं बनेगी। तन्नै भी न्यू बैठावेंगे, आगे तो जमाना बहुत गंदा आवे सै। ए माँ, मन्नै माफ कर दे, मेरे तै गलती हो गई। अरे बेटी, हमने के मन्नै सिखाई या? माँ, मन्नै माफ कर दे। ए बेटी, मन्नै और ना बता, अपनी दादी से मांग। मन्नै माफ कर दे। माफ कर दे। मेरे तै गलती होगी दादी, आइंदा ये खप्पर भरनी। बस, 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 चौधरी। तू। बस, बस। आए, मेरी तो तन्नै कूख ले जा दी, हैं? एक आधी तो बेटी सी हो, हैं? गाम में बड़ जाना, माँ बाप नै कहेंगी, बेटी तो बेटी है, जाम रखी। आए, मैं के रोऊं, ये तो नहीं, हैं? रेखा, मन्नै इसी लागै सै, जणू तू इसकी जामी ओड़ कोन्या, राम में जाणै है, तू तो इतनी गरम और तेरी माँ इतनी बढ़िया। सुन मेरी बात है, हाँ, माँ। तो दोनों मैं भी माफी मांगू हूँ इसकी ओर तै। बेटी है ना, आजकल माड़ा हो रही है, कोई ना मानती किसे की भी, पर मैं तो ना काट के दाब दूंगी, पीहर तै कति खो दूंगी। जचगी चौधरण, आजकल इसी माँ नहीं रह रही। हम तो माँ बेटी नै कुण में ले जाके बतलावे हैं, और जो बेटी का सै वो करे वो माँ ए कोन्या, वो माँ ए डांड सै, और आजकल बेटी का खुआगा ना, घर का नाश होगा, वो माँ ए रांड करेंगी नाश भी। ठीक सै? हाँ। माँ, मन्नै माफ कर दे, माँ, तू भी कर दे। इब आइंदा कदे गलती ना करूँ, कति खूब सेवा पाणी करूँगी इनकी। देख ले, सुन ले मेरी बात, तू दादस भी बनेगी, सासू भी बनेगी, छोरा तेरे भी सै। सही कहा। ठीक सै। और बेटी आए गया की इज्जत करे, इनकी इज्जत करे। और बेटा ना तेरा खसम नहीं है, तेरा खसम तो पहले इनका बेटा सै। ठीक सै? सही कहा। अपना मन जाग ले तू, खप्पर भरनी और दुरानी सोए तू ब्याही आरी, सोए दुरानी आई। कोई कम कर ले और कोई बत्ती कर ले। और तेरा खसम नै न्यारे ढाल के महल चढ़ा दिए। सबके खसम, किसे का थोड़ी माटी लाग जा, किसे का घणी, तेरे टुकड़ी आले होंगे। बस माँ, तेरी कह दी, माँ, मन्नै माफ कर दे। बस होगी गलती। अरे, न्यू कहा करें, समझदार नै इशारा काफी। सुन ले। हाँ माँ। तेरी भाभी आगे बता दूंगी ना। ना माँ, मत वा तो बताइए। अन तो तेरा घर में बड़न का राह बनावै अर मन्ने तो बता देगी। ए माँ, मत बताइए, जब अपनी गलती मान ली रे। गलती नहीं, चौधरण देख। ना, आज पाछा या कुछ कह दे ना, तो मेरा बताण की जरूरत नहीं, इसका सिरे सिर पीट दिए तो। अरे माँ, ज्योति ने भी बुला ले, हम दोनों है ना, दुरानी जेठानी भाण बन कर आया करांगे, मिलजुल के काम करांगे। ए, ठीक है। बंधी चाय बना ल्याऊं तो माँ। बंधी बुहारी तो बंधी ए बुहारी हो सै। और बंधी बुहारी की सींक न्यारी न्यारी खंड्या होवे। माँ, कितनी सुनाओगी, बस ना, समझ बस नहीं, मेरा भीतर भीतर बड़ा सा माँ, चाय बना। चल, तेरी दादी की खाट भीतर घाली, और तेरी माँ ने तो मेरा सारा ही दुख खत्म कर दिया। एक तो या तो न्यू कह रहे, अक आ चौधरण है, और तेरी बेटी तो बेटी ए सै, इसी का मजाम राखी। अरे किस नाम, अंत माड़ा मुंह करे, सासू बहू बैठी पाई हमरी, ये तो माँ, बस, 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 चलो। वो जाकर गलती बात ले, माँ, मैं लेके जाऊंगी। सिर तार दिया तने। अच्छा, खपरो। ये तो ले ले जब। अपनी दादी ने पकड़ के ले आ भीतर आराम से। आ जा दादी। और देखे, आइंदा शिकायत नहीं होनी चाहिए। ना माँ, कह की ना हो। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बचल्यां ने आशीर्वाद, म्हारे तो बड्ड्यां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै तुमने देख लिया होगा भाई, वाह बात सै, मैं मैं करके मरे बहुत चिर, मैं मैं बिपता ठाई सै। तू ही तू ही की रट ना ला दिया, खास मोक्ष की राही सै। वे जो तू ही तू ही की रट ना लाओगा, भगवान के नाम पर ध्यान धरेगा, वो तो फालतू बोले ना और किसी की आत्मा दुखावे ना। और जो जीजी मैं में सड़ेगा, उसका कदे कितना आदर होया ना। मैं तो एक भगवान ने कह सका, बेबे, मैं नहीं करनी चाहिए किसी ने भी। और दूसरी बात, बोला चढ़ जा सा जो पड़ेगा, और एक तरफ न कुणबा पूरा होगा रे, एक तरफ न एक होगा, और तो उसने एक दिन जरूर झुकना पड़ेगा। वाह बात सै बेबे, छोरा ही गेल्या तो है बहू, छोरा जन ना ही न्यारा पाटेगा परिवार तै रे, बंधी बुहार की तो वाह सब बात है, वाह बात है, बंधी बुहार कितना ही कूड़ा सरका ले, एक सीख तक कुछ नहीं हो सकता। अर तब बेबे अपना बेटा अपने कहे में रहेगा और अपने बल चलेगा, तब बहू की काली नहीं माननी चाहिए और कट्ठे मिलजुल कर रहना चाहिए, उसमें अलग बरकत है। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लगा। राम राम जी।